गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। आकाशी तारकलिंगम, पाताळी हटकेश्वरम, मृत्युलोकी महाकालम, सर्वलिंगम नमस्कारम। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। सेवालाल भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। कामाक्षी मात की जय। भगवान काशीनाथ महाराज की जय। कळच काई रे, कळच काई रे मारे सेवालालेर विचार गोर समाजेन। आहा, लालेरो विचार, हे गोर समाज। कळच काई रे, कळच काई रे, मारे सेवालालेरो विचार, हे गोर समाजेन। अरे बाबालालेरो विचार, हे गोर समाजेन। हमार वसराम भिया को, विभीषणेर नाम लेले छ, पण रावणेर ले निकला। वा, वा। हमा साम चालू है। हाव नी। आदिवासी लोग रावण राज लकारे छ गाडी पर। वा, वा। तम देखे, हमा साम छ। हमारे साम लकारे। असे वगैरे। वा, वा। करण कच। हा। करण सेवादास महाराज को। काय? देखो रे गोरमाटी के लागो। हा। जर मार बात मानियो, हाव नी। तो मार भलो वच। वा, वा। न मानियो, हाव। गडाम चले जा रे के लागो। वा, वा। करण भजन को। हा। कळच काई रे। कळच काई रे मारे सेवालालेरो विचार, हे गोर समाजेन। लालेरो विचार, हे गोर समाजेन। रपिया कटोरो पाणी रवके जाय। हा। रपिया रे तेरे चणा छोरा खा जाय मारो, छोरा खा जाय। ए वा भाई, वा भाई, वा। तरी पेट कोनी भरा। ए मायन बेटा भारी वे जाय। आहा। ए दिल्ली री वात गली में कर जाय रे, गली में कर जाय। ए बोल, बोल, बोल। आसू बोले न घड़ाए वाळो मळ काई रे, मळ काई रे, मारे सेवालालेरो विचार, ए गोर समाजेन। मारे बाबालालेरो विचार, ए गोर समाजेन। भिया। आहा। ओ कोनी। वा, वा। आवडी कावडी बाटल पाणी भर भरन आपणेन वेचन परादी। हा। कोनी? ए रपिया कटोरो पाणी रवके जाय। हा, हा, हा। ए रपिया रे तेरे चणा छोरा खा जाय मारो, छोरा खा जाय। बोल भाई बोल। ए मायन बेटा भारी वे जाय। हा, हा, हा। तेरी बात गली में कळ जाय रे, गली में कळ जाय। बोल, बोल, बोल। ए आसो बोले न घड़ाए वाळो। मळ काई रे, मळ काई रे, मारे सेवालालेरो विचार, ए गोर समाजेन। मारे बाबालालेरो विचार, ए गोर समाजेन। सेवादास महाराज को। हा। रपिया कटोरो पाणी वके वाळा गोरमाटी आप तरी जागो। वा, वा। माने, कोनी माने। चणा, कोनी माने। अरे दिल्लीर वात गलीम कळ जाय को। वा, वा। आते ती फुलवाडी ती मनू होतो झुलीन फोन आवच। हा। एकच बटन दाबतो। वा, वा। आणि पाणीन माई आयन काई 3 घंटा लाग गया। कमी बात कमाल छे काई? हाव नी। हा? आवाजेन आयेन सेकंद भर टाइम कोनी लागो। वा, वा। ताकद छ। कारण संत महात्मा केगे छ। हा। संताची विभूती जगाचा कल्याण। कल्याण। वा, वा। जगेर कल्याण करे सारू, हा, संत महात्मा अवतार लिदे, अवतार लिदे। तेर चरण लगारे कोनी, अन हानुज वाळे वतार टेकरे हिंडा छा, ओर माई फायदो छेनी। महाराज काय कीदो? हा। काय कीदो? सुरा खंडे मचाना धोकेर। हा, हा, हा। हा। ए नवमण मोतीवाळो पचा नाको जेर रे, पचा नाको जेर। बोल, बोल, बोल। ए, दूरी राजारी नाव नंगा नाको पार। हा, हा, हा। हे जगदंबा देवी फरी रे लार लार, फरीच लार लार। बोल भाई बोल। तू देवीन फराय वाळो। जगाई रे, मळ जगाई रे, मारे सेवालालेरो विचार। हे गोर समाजेन, मारे बाबालालेरो विचार। हे गोर समाजेन। सुरा खंडे मचाना को केर। हा, हा, हा। हा। मार हातेर। ये सोनावरणी केछ कमाल टांडेर माई लगी। वा, वा। नाता वरत्यार हातेम देना को। हा। सुरा खंडे जिंकली तो। वा रे वा। हम आज से बनम लेन डगरे। हा, हा। ए नवमण मोतीवाळो पचा नाको जेर, मारो पचा नाको जेर। हा, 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 हा। ए दूरी राजारी नाव लगा नाको पार। बोल भाई बोल। ए जगदंबा देवी फरी रे लार लार, फरीच लार लार। हा, हा, हा। ए देवीन फराय वाळो। मळ गाई रे, मळ जगाई रे, जाणे सेवालालेरो विचार। हे गोर समाजेन, मारे बाबालालेरो विचार। हे गोर समाजेन। विश्राम द्या। हा। तार कारण करताणी। हा। सेवादास महाराज काय को? काय को? देखो रख लागो। हा। आला, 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 मार मामा। वा, वा। करा। हा। हमारो हरिभक्त पारायण। हा। परम पूज्य। वा, वा। श्री नागोरावजी महाराज राहणार फुलवाडी। हा। ते हमार मामा शांती हमार मंडळेन। वा, वा। 21 रुपया देणगी दिले छे। धन्यवाद। धन्यवाद। आसो सेवादास महाराजेर विचार छे। हा। सेवादास महाराजेन मानो अगर मत मानो। वा, वा। तम पोरान जाओ चाहे मत जाओ। मत जाओ। जो विचार छ, हावनी। तो विचारेन मान गे तो भलो वेगो, भलो। वेगो। होती भलो वच, पण हा वो छोड दिने अन दुसरो आपणा लार लगाल दे। हावनी। पण वसो कोनी। हा। ए दासारे झुलकेरो भजनेर माई। हा, हा, हा। मारो बाबूलाल तेरो छ दवाई, मारो तेरो छ दवाई। बोल भाई बोल। ए आप तरी जागो इनसान मार भाई। हा, हा, हा। ए आज पुन्हा वेळ कोण मळेवाळ छे रे, मळेवाळ छे। बोल, बोल, बोल। ए, बोल विचारे ज्ञानी। मळ जगाई रे, मळ जगाई रे, मारे सेवालालेरो विचार। हे गोर समाजेन, मारे बाबालालेरो विचार। हे गोर समाजेन। दासारे झुलकेरो भजनेर माई। हा, हा, हा। मार गुरु माऊली बाबूलालजी महाराज। हा। बरोबर हेठी बाबा। वा, वा। वो लगावो। हो। करताणी संतेर सवास घडो। हमार गुरु माऊली संजय महाराजेर सवास घडो। हा। बेटी जय मंडळी सवास घडो। वा, वा। हा। हा। ए। हा। हा, हा। दासा रे धुन केरो भजनेरे माई। बोल, बोल, बोल। ए, हेटी वाळो बाबूलाल तेरो छ दवाई, मारो तेरो छ दवाई। हा, हा, हा। आप तरी जागो उठो रे मारो भाई। बोल भाई। आज पुन्हा वेळ तोन मळेवाळ छेई रे, मळेवाळ छेई। बोल, बोल, बोल। और विचारे ज्ञानी। गळ जगाई रे, गळ जगाई रे, मारे सेवालालेरो विचार। ए गोर समाजेन, मारे बाबालालेरो विचार। ए गोर समाजेन। आणि ये विचार, हा। संत महात्मा हमार खेरगाम वाळे बापू कारभारी मामा होने सेन मालम छ। वा, वा। हा? हाव नी। कारण, म वतज उपदेश लिदो छु खेरगामेन। हा। खेरगामेन म बाबाजी कंती उपदेश वत लिदो छु। वा, वा। हा? हा। करतानी संत महात्मा केगेच, संताची विभूती जगाचा कल्याण। वा। है संत जगत में करके दुनिया घड़ी। वा, वा। उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। देव, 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 देव केरे छा, देव कत छ भा। हा। ये जाण कर लेणो लागे। वा, वा। एक छोटे से उदाहरण म पूछू। हा। हमार जाग छ क छेनी को चतुर्थी पाळा छ। बाई लोक भारी देव धर्मेर पूजा करत। हा। माट बाई काय कीधी? हा। चतुर्थी पाळी, चतुर्थी पाळी ना गणपतीन जो पण मोदक चोडी। वा, वा। मोदक कशाची ना? हाव नी। मोदक चोड दिनी। हा। अन देख री वर्षान, मार गणपती आब आय खान, पछ आय खान, मग गणपती कसेन आवच? हाव नी। मग ते दुसरो उंदर आयो। हा। उंदर मोदक खागो, मोदक खागो। की गणपती देव छेनी के लागो, उंदर देव छे, उंदर देव छे। उंदरेन पूजेन बाई सुरुवात कीधी। चार दनेर बाद मा उंदर वतेती आरो अन परती मिनी चली आरी, झपट मार दिनो, वतज मिनी वोन पकडन खागी। बाई केन लगी, येती मोटो देव के लागो मिनी छे, येती मोटो देव ई मिनी छ। पूजेन सुरुवात। वा, वा। कर दिनो। हा। हा? कर दिनी बाई, अन पछ दी चार दनेर बाद मा काई केन लगी? हा। माटी देख लिदो। वा, वा। के लागो, काई तरी घोळ घोळ हो के लागो। हा, बनी। काई बात छे? हा। ए, वेंडो छी काई तू के लागो? हा। मिनी देव छे, मिनी। देव छे। चार दनेर बाद मा उंदरा खाले खिले सट वेगी। वा, वा। परती कुतरा चलो आरो। हा, हा। कुतरा मारो झपट। वा, वा। मिनी वत छिद वेगी। अरे वा। बाई केन लगी कुतरा देव छे, कुतरा। देव छे। माटी भी, हा। माटी भी के लागो ठीक छे बा, कुतरा देव छे। हाव नी। आज तीन चार आठ दनेर बाद मा बाई बाटी कररी। हा। अन घरेरोच कतरा रे बस्या भ्या। वा, वा। पकडन गोलडी मुंडी घाल दिनो। वा रे वा। हा? घाल दिनो, एक बाटी बटा लेगो। बाई लीधी बेंडना दिनी कतरार ऊपरेती। हा। अरे, अरे, अरे। माटी के लागो कतरा जाय तो चुले, मिनी जाय तो चुले, मारज घरेर बाई देवी छे के लागो। हा, हा, हा। देव छे पछ येन बाकी रे छोडन कसे करू? मारज देवी, मारज देवी। घरेर देवीन पूजू कीधो। बस माटी छोड दिनो। हा। घरेर बाईन पूजे सुरुवात कर दिनो। पूजो, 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 न ई बाई जो कोण मार पतिदेव खूबच सेवा कररो छ कर माथे चढगी। वा, वा। पतिदेव के ना कोई येरी तन भरागेच कला। हा, बनी। जना माटी, हा। ठाल टेम पान खपका केन। बाईन। बाईन। वा, वा। जना माटीन प्रकाश पडो। हा, हा। माझा मीच देव। हा, देव पहासी गेलो। माझा मीच देव झालो। देव छू के लागो, बाकी कोई छेनी। विचार सामाळणो लागच। कारण मान मनक्यारे वेळ का वाया ग मारो। हा, हा, हा। पामणो रे, पामणो थोडा दनेरो। बोल, बोल। भरम सारी माया रोनी रे। मान मनक्यारे पामणो थोडा दनेरो। पामणो रे, पामणो थोडा दनेरो। मान मनक्यारे वेळ का वाया ग मारो। पामणो रे, पामणो थोडा दनेरो। भजनेबद्दल हमारो हरिभक्त पारायण, परम पूज्य गुरुमाऊली संजय जी महाराज, फुलवाडी, या हमार बापू सामती 51 रुपया देणगी हमार भजन मंडळीन दिने छ, धन्यवाद। ओर साथो साथ हमारो रंजन काका, ए काका सामती सुद्धा 21 रुपया, वसराम महाराज, हमार गुरुबंधु, राहणार मांगला, ये हमार भाई सामती, हमार झिलकरीन 20 रुपया देणगी दिने छ, धन्यवाद। आज गटून बी, गटून 30 रुपया, म्हणजे 50 चलगे तार कन। वा, वा। हा, पिंटू हरिश्चंद्र राठोड करन ये भिया सामती 51 रुपया देणगी दिने छ, धन्यवाद। हीरा सिंग राठोड, हीरा सिंग म्हणजे हमार हिरू भ्या, हा, हिरू भ्या सामती 20 रुपया देणगी दिने, धन्यवाद। ओर साथो साथ मोंटू चव्हाण, झिलकरीन। वा, वा। हा, ठीक छ। काई हरकत छेनी। अनुसपुरा महाराज काळी, लारतीच एक नाम। सामती सुद्धा 20 रुपया, गजानन नंदू चव्हाण, हा। ये हमार मामा सामती हमार मंडळीन 21 रुपया देणगी दिने छ, धन्यवाद। ओर साथो साथ गोपाल कारभारी, हमार कारभारी मामा सामती 21 रुपया देणगी दिने छ, धन्यवाद। ओर साथो साथ शेषरावजी राठोड, मुकाम खेरगाव। धास्ती वेळेर माई कूचू आखरी भजनेर। हा। कारण ई वेळ छ, ये वेळेन मजबूत करा, वेळेन मजबूत करेरो। काय छ, आपली आपण करावे सोडवण। दुसऱ्याचे मागे लागू नाही। आता फुलवाडी रान माळ घालली। हा। अन आते मिना दी मिना जर सपने माई भवानी आई। हा। हे, मग जमीन रे, मार घरे भवानी छे कसे। अरे तार भवानी काई करेनी, तार पेटे माई रे भवानी आज सुतोर का। वा, वा। कसेन बार भटकावची। हा, म्हणे। कारण, हा, मान मन क्या रे? वेळ गवाया ग मारो। यू बामळो रे, बामळो जोडा दंडेरो। ए वाली माया ओ रोली। एक दन आळो घोडा, एक दन जाळो। हा, हा, हा। तरी दुनिया में कीर्ति कमाळो रे, कीर्ति कमाळो। मान मन क्या हो वाया ग मारो। बामळो रे, बामळो तोडा दनेरो। ए मारी माया ओ रोली रे। चार दनेरी मारी रे जिंदगानी। ए जिंदगानी माई मत कर मन मानी रे, मत कर मन मानी। आ जवानी आपली करन केती बात। जवानी आरी छ करन केती बातू कोनी पड़ो। बिना केरी मारो। ए, आलो मर जाया रे। मारो। तू बामळो रे, बामळो तोडा दनेरो। मारी माया ओ रोली रे। करन काना भ्या। हा। आपण कसो रेर छ? कसो? कसो रेर छ? सेती मीठो बोलेर छ। हावनी। पण मीठो कसो बोलिया भा? हा, साकऱ्या नाही। साकऱ्या। वा, वा। साकऱ्या केती बणच? हा, साटाती। साटा कतेती आयो? खेते माईती। तू लगायच ना साटा। हावनी। करताणी, हा। करताणी मनक्या, हा। मनक्यापणेती रेणो, मनक्यापणेती। रेणो। छेनी रे, हा। हेला रे, हेला पाणी वात वात। मेला। माऊली कच हेटी वाळो। हा। सांभळो, आता तरी करावो हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। ए हेटी वाळो गुरु केरो देख बाबूलाल। ए सुधो सरकार तोर पाए सेवालाल, मारो पाए सेवालाल। भजन रे। हे गावाया ग मारो। ओ बामळो रे, बामळो दोडा दनेरो। ए मरमदारी माया ओ रोले रे। जतार वो, पण आपण वात माने कोनी। लारती पस्तारे छा। ए सुजो सेठ चालतो रे पाय सेवालाल, मारो पाय सेवालाल। ए आजो वाग जावा रे। ए गावाया ग मारो। तू बामणो रे, बामणो धुड़ा दनेरो। ए दारी माया ओ रो ले रा। वेळी भक्कम वच। हा। हा, बोला के तो भक्कम बोलणो लागत। हावनी। नव्हे, कारण भगवान तोनारजी। आहा। गरुड।